मौसम के हवाले से नाज़रीन नवां के आगाह कंदा हलूं। बलोचिस्तान में गुज़िरियल ॾींहं खां जारी बरसात तबाही मचाए छॾी आहे। ओथल जे इलाइक़े में लुंडा पुल टुटी पई, पानी शहर में दाख़िल थी वियो। पानी जमाली पाड़े ऐं हिंदू पाड़े में दाख़िल थियण सबबि केतिरा ई घर ॿुॾी विया। तफ़सील मालूम कंदासीं कोयटा मां आवाज़ में रिपोर्टर आज़ाद बलोच खां। आज़ाद, छा सूरतहाल आहे? बलोचिस्तान में गुज़िरियल ॾींहं खां बरसात जारी आहे जंहिं तबाही मचाए छॾी आहे। जी बिल्कुल गज़ाला बलोचिस्तान में गुज़िरियल ॾींहं खां वठी बरसात तबाही मचाए छॾी आहे। बरसात पूरो ॿीहर शुरू थी आहे। बरसात में हिन वक़्तु उथल जे इलाइक़े आहे लिडी पुल टुटण सबबि केतिरा ई घर थिलाप हेठि अची विया आहिनि ऐं उहा पाणी उथल जे शहर में दाख़िल थी चुकी आहे, जंहिंमें हिंदू महला आहे, जमाली महला, उन सां गॾु गॾु केतिरा ई घर पाणी हेठि अची विया आहिनि। मां वाक़ई ॿुधाईंदो वञा जीअं अब्बा, लसवेला, उथल, विंदर, खुशदार, कोटिया, जाफराबाद आहे, सिद्धी, लोरालाई, उन सां गॾोगॾु बलोचिस्तान ऐं सिंध ॾांहुं रोड आहे उहा बि पिणु उनजो ज़मीनी राब्तो कटिजी वियो आहे। सैलाबी पाणी उतां गुज़र रहियो आहे ऐं बलोचिस्तान हिन वक़्तु ताईं केतिरा ई माण्हू उन सैलाबी रेलनि में फाथल आहिनि ऐं केतिरा ई कचा घर रही पट थिया आहिनि ऐं केतिरनि ई घरनि खे काफ़ी नुक़सानु पहुतो आहे ऐं काफ़ी हंधनि ते हेठां वारे इलाइक़नि में उते पाणी बीहजी वियो आहे ऐं तमामु उते रेस्क्यू कम बि जारी आहे ऐं ख़ुदि उथल जे इलाइक़े में कुझु माण्हुनि जो फौत थियण जो बि इतला आहिनि, पर उते रेस्क्यू कम बि जारी आहे हिन वक़्तु ताईं। जी वॾी महिरबानी आज़ाद आगाही ॾियण जे लाइ।